नवाशहर शहर सरगर्मिया प्रोग्राम वासद परी की तरफों आप जी का हार्दिक स्वागत है पेश है जिला शहीद भगत सिंह संबंधित अशेष बाबा बालकनाथ जी महाराज जी की चौंकी बाबा बालक जी महाराज जी का प्राचीन दरबार नवा शहर और बाबा बालक से नाथ जी सेवा समिति नवा शहर के समस्त युवा सदस्य जिनके द्वारा आप सभी के लिए इसका आयोजन किया गया है तो सभी को ढेर सारी शुभकामनाएं ढेर सारा आशीर्वाद बाबा बालकनाथ जी भाग जैसे ही आपकी सेवा लेते रहे और यहाँ उपस्थित माँ भद्रकाली जी के दरबार के प्रमुख राजकुमार जी एवं समस्त भगत जन अनेत्र स्थानों से और सभी भगत और आपको भजनों से निहाल करने के लिए हिमाचल प्रदेश से वहाँ की प्रमुख गायिका वंदना दीवान जी एवं उनकी समस्त टीम सभी को तो ढेर सारी शुभकामनाएं ढेर सारा आशीर्वाद देखिए बालकनाथ जी की महिमा है यहाँ पर रचना रची हुई है चल रही है आप सभी बैठे हैं ये सब उनकी कृपा दृष्टि है उन्हीं की माया है और मैं यहाँ पर इस दरबार में लगभग पंद्रह या बीस पंद्रह अठारह साल पहले पहली बार आया था यहाँ साहब उसके बाद अब आया हम शहर हमें इस मंदिर में जो कार्यक्रम हुआ है तो दरबार को कोटी कोटी न माने क्योंकि यहाँ की महिमा भी अलग है तो बाबा जी के जगह जगह पर स्थान बन रहे हैं बाबा जी की जगह जगह भजन सत्संग भंडारे दरबार इत्यादि देश में विदेश में हो रहे हैं वो भी जो बाबा जी को वरदान मिला है कलयुग में आपकी महिमा होगी बाल रूप देवता हैं जल्दी प्रसन्न होते हैं भोलेनाथ जी ने वरदान दिया था वो अब समय अनुसार जैसे जैसे कलयुग का प्रभाव बढ़ रहा है वैसे वैसे वो फलीभूत हो रहा है और जगह जगह पर बाबा जी की मेहमत का गुणगान प्रचार प्रसार हो रहा है तो हम सभी जो है भाग्यशाली हैं हमें सेवा मिली है आपको दर्शन करने का हमें भी लाभ मिल रहा है उनकी सेवा करने का तो सौभाग्य से ये चीजें प्राप्त होती है क्योंकि जब बाबा जी का अवतार हुआ था जूनागढ़ में माता लक्ष्मी पिता विष्णु जी के घर में तो उसी समय से जो रचना रचना शुरू हो गई थी तो जैसे जैसे समय बड़ा दत्तात्रेय महाराज जी से गुरु जी से दीक्षा ली उसके पश्चात सात लाई में आए जो सात लाई में आने का एक प्रमुख कारण बाबा जी का यही था कि माता रत्नों जो पिछले में धर्मों थी कलाज़ नाम स्वरूप पर जा रहे थे तब उन्होंने रास्ता दिखाया था और वहाँ पर, पर बारह घड़ी रुके थे तो वो एक ऋण था उसको छुपाने के लिए साथ लाए आए कहते हैं ना कर्ज फर्ज और मर्ज तो कर्ज को भरने नहीं देना चाहिए मतलब जो ऋण है चाहे हमारा किसी से लिया दिया खाया पिया विश्राम किया कुछ भी किसी तरह तो उसको भरने ना दें ताकि वो यहीं पर समाप्त हो ऐसा नहीं हो कि अगले जन्मों में भी चुकाना पड़े तो वही चक्कर चलता रहे तो इसलिए हमें इससे ये शिक्षा मिलती है तो जितनी जल्दी इन चीज़ों से मुक्ति हो जाए उतना ही अच्छा है और जो फर्ज हैं आपके अपने परिवार के प्रति माता पिता के प्रति समाज के प्रति देश के प्रति बच्चों के प्रति वो अपने फर्ज पूरे निभाएं क्योंकि वो भी हमारे ऊपर एक ऋण ही चढ़ता अगर हम उन फर्जों से भागते हैं बच्चों की परवरिश अच्छे से नहीं करते आपके माता पिता जुर्ग के उन्होंने जन्म से आपको पाला है आप बुढ़ापे का सहारा बनेंगे इस आशा से उन्होंने आपको बड़ा किया पढ़ाया लिखाया उसके बाद आप अच्छे रोजगारों में चल गए सब कुछ आपको दिया सौंप दिया घर बार धन दौलत जो भी है लेकिन अगर आज के समय में हम उनके बुढ़ापे का सहारा नहीं बन रहे हैं क्योंकि कलयुग में तो ये भी क्या कि कलयुग का जैसे जब प्रभाव जब ज़्यादा होगा तो उसके भी दो लक्षण यही होने थे कि गौ माता की सेवा नहीं होगी और माता पिता की बेकतरी होगी और अब वो सभी कुछ चल रहा है आप अपने में झांक लें आसपास आस पास देख लें ये चीजें हो रही गौ माता बाहर घूम रही है जो कि पहले घरों में होती थी और बोले शंकर भगवान की बोले सिद्धौत गुफावासी की बोले आज के आनंद की बल वृंदा बल बिहारी बहुत बहुत मुबारक आज का जो ये जो पीले पीले देख रहे ने ठाकुर जी के रंग चे रंगे ने एक बारी इन सारे सेवादारा वास्ते मारो वर्दी पाई है भगवान के नाम की जिंदा आप कपड़े ना इस तरह भगवान के नाम से भी सलाने चाहिए है जिस तरह विहि आपू दिखाने सजते सवरते ने इस तरह भगवान के कारज वास्ते भी सजना स्वरना चाहिए है बहुत बहुत धन्यवाद आदराणिया परम पूजनीय महामंडलेवर श्री श्री एक हजार आठ गति नशीम संतों महंतों की दुनिया गुफा देवासी के प्रमुख सेवादार जो चलती आ रही बाल ब्रह्मचारियों की पीढ़िया श्रीमान एक हजार आठ रजिंद्र गिरी जी महाराज एक बड़ी तारिया द्वारा अपने स्वागत और स्वयं आज बाबा जी आज नवा शहर की धरती से आशीर्वाद देने आए महाराज जी का जीवन उन्होंने गुरुआ का जीवन उन्होंने वंश का जीवन सारा ही बाबा जी को समर्पित है आप जी जाते हैं जिस तरह तीस बचपन जवानी बुढ़ापा अपने परिवार वास्ते करते हैं लेकिन महाराज जी का सारा वंश और महाराज जी भी सारी उम्र बाल ब्रह्मचारी उस गुफा देसी सिद्ध योगी पौनाहारी के दरबार में आत्म समर्पण किया गया है तो अपने लिए नहीं संगत की भलाई के लिए और देखो सारा दिन हो गए सफर करके गुरु जी कैथन हरियाणे तो आए हैं और आज सारी रात थोड़े को बैठे ने फिर अगली सुबह भी ऐसे चलते रहेंगे ने और केवल चेत महीना ही बाबा जी दुफा पर बैठते हैं चेत महीना एक महीना किसी नहीं जाते नहीं वर्ष ਹਾਜ਼ਰੀ ਭਰੀ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹਾਜ਼ਰੀ ਆ ਇਹ ਇਹਨਾਂ ਦੀ ਦੁੱਗਣੀ ਚੌਕੜੀ ਤਰੱਕੀ ਜੋ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਮੰਦੀ ਆਸ਼ਾ ਹੋਊਗੀ ਉਹ ਪੂਰੀ ਹੋਊਗੀ ਤੇ ਮੈਂ ਸਾਡੇ ਮਾਤਾ ਜੀ ਜੋ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਬੜੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਘਰਨਾ ਥਾਲੀ ਹੈ ਬਹੁਤ ਅਤਮ ਕੀਤਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਅੱਜ ਜੋ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਇਹ ਚੱਲ ਕੇ ਲੋਦੀ ਘਰ ਦੀ ਵਿੱਚ ਆਏ ਆ ਸੋ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਮੈਂ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਜੀ ਆਇਆਂ ਕਰਨਾ ਆ ਮਾਤਾ ਜੀ ਹਰ ਟਾਈਮ ਸਾਡੇ ਸਿਰ ਤੇ ਹੱਥ ਰੱਖਦੇ ਆ ਕਦੀ ਵੀ ਅਸੀਂ ਮਾਤਾ ਦੇ ਮਤਲਬ ਸਾਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਰੋੜ ਨਹੀਂ ਪੈਂਦੀ ਮਾਤਾ ਜੀ ਵੱਲ ਫੜ ਜਾ ਦੇਖ ਲਈਏ ਬਸ ਇਹ ਸਮਝੋਗੇ ਸਭ ਤੋਂ ਜੜੀਏ ਸਾਡਾ ਪੂਰਾ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਪਿਆਰੇ ਬਾਬਾ ਜੀ ਸਾਡੇ ਰਵਿੰਦਰ ਚੋਹਾਨ ਜੀ ਮੇਰੀ ਭੈਣ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਜੀ ਆਇਆਂ ਕਰਨਾ ਆ ਸਾਡਾ ਪਿੰਡ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਆਂ ਕਿ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਰਿਸ਼ੀਆਂ ਮੁੰਨੀਆਂ ਦੀ ਧਰਤੀ ਹੈ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਕੁਲਵਿੰਦਰ ਦੇਵਾ ਜੀ ਇਹ ਵੀ ਬਹੁਤ ਮਾਤਾ ਜੀ ਦੇ ਵੱਡੇ ਭਗਤ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਜੀਰਾਂ ਕਹਿੰਦੇ ਆ ਸਾਡੇ ਪਰਮਜੀਤ ਸਿੰਘ ਪੰਮਾ ਜੀ ਸਾਡੇ ਪਰਮਜੀਤ ਸਿੰਘ ਪੰਮਾ ਜੀ ਕਿਸੇ ਤੋਂ ਮਹਤਾਜ ਨਹੀਂ ਹੈ ਕਹਿੰਦੇ ਮੈਂ ਹਰਦਾ ਅਸੀਂ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਸਾਡਾ ਭਰਾ ਹਰਦਾ ਆ ਅੜੂ ਸਵਾਲਾ ਹੈ ਬੇਮੰਦਾ ਕਿਸੇ ਨੂੰ ਨਹੀਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਮੈਂ ਆਪਣੇ ਲਈ ਨਹੀਂ ਅੜਦਾ ਪਿੰਡ ਲਈ ਅੜਨਾ ਜੇ ਮੈਂ ਕੁਝ ਕਰਦਾ ਪਿੰਡ ਲਈ ਕਰਦਾ ਕੁਝ ਬੜਾਇਆ ਪਿੰਡ ਦਾ ਬਣਾਉਣਾ ਮੈਂ ਅੜਬਿਆ ਠੀਕ ਹੈ ਮੈਨੂੰ ਅੜ ਬਰਹਿਣ ਦਿਓ ਪਰ ਮੈਂ ਪਿੰਡ ਦੀ ਨਿਵਾਰ ਬਦਲਨੀ ਆ ਪਿੰਡ ਦੀਆਂ ਗਲੀਆਂ ਨਾਲੀਆਂ ਦਾ ਕੰਮ ਕਰਾਉਣਾ ਪਿੰਡ ਦਾ ਕੰਮ ਕਰਾਉਣਾ ਆ ਜੇ ਮੈਨੂੰ ਅੜ ਕੇ ਵੀ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ ਮੈਨੂੰ ਰਹਿਣ ਦਿਓ ਮਾਈ ਜੀ ਦਾ ਸਨੇਹਾ ਹੁੰਦਾ ਮਾਈ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਕਿ ਨਾ ਬਲੀਆਂ ਦੇ ਦਰਬਾਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਮੰਦਰਾ ਚ ਜਾ ਕੇ ਗੁਰਦੁਆਰੇ ਮੰਦਰਾ ਚ ਜਿੱਦੀ ਜਿੱਥੇ ਲੱਗੀ ਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਉੱਥੇ ਜਾਣ ਦਾ ਫਾਇਦਾ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਜਦੋਂ ਨਾ ਬੱਚੇ ਆਪਣੇ ਮਾਪੇ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਕਰਦੇ ਜਦੋਂ ਆਪਣੇ ਮਾਪੇ ਦੇ ਪੈਰੀ ਹੱਥ ਲਾਂਦੇ ਆ ਇਹ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਕਿ ਦਰਵਾਜ਼ੇ ਆਪਾਂ ਸੇਵਾ ਕਰੀ ਜਾਂਦੇ ਆ ਤੇ ਮਾਪੇ ਨੂੰ ਪੁੱਛੀਏ ਨਾ ਜੇ ਮਾਪੇ ਨੇ ਮਾਂ ਕਈ ਵਾਰ ਗੁੱਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕਹਿ ਦਿੰਦੀ ਆ ਜਦੋਂ ਮਾਂ ਤੇ ਪੁੱਤ ਨੇ ਚਾਹੇ ਨਸ਼ਾ ਲੈ ਲੋ ਅੱਜ ਦੇ ਟਾਈਮ ਦਾ ਜਿਹੜਾ ਦੌਰ ਚੱਲ ਰਿਹਾ ਨਸ਼ੇ ਦਾ ਤੇ ਜਾਂ ਉਦਾਂ ਕਿਸੇ ਗੱਲ ਤੋਂ ਲੈ ਲੋ ਮਾਂ ਜਦੋਂ ਕਿਸੇ ਪੁੱਤ ਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਨਾ ਜਾ ਤੇਰੇ ਨਾਲ ਇਦਾਂ ਹੋ ਜਾਣਾ ਉਹ ਮੂੰਹ 'ਚ ਉਹ ਬੋਲ ਬੋਲ ਦਿੰਦੀ ਆ ਬੋਲਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹ ਮਾਂ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੰਨੇ ਕੁ ਤਰਲੇ ਕਰਦੀ ਉਸ ਰੱਬ ਦੇ ਕਿ ਜਿਹੜੀ ਮੇਰੀ ਜ਼ੁਬਾਨ ਤੋਂ ਬੋਲ ਨਿਕਲੇ ਆ ਇਹ ਪੂਰੇ ਨਾ ਹੋਣ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਦਾ ਚੰਗਾ ਹੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਚੰਗਾ ਤਾਂ ਹੋਊਗਾ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਉੱਠ ਕੇ ਸਵੇਰੇ ਜਾਂ ਕਿਤੇ ਚੰਗੇ ਕੰਮ ਜਾਣ ਲੱਗੇ ਆਪਣੇ ਮਾਪੇ ਦੇ ਪੈਰੀ ਹੱਥ ਲਾ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ ਬਣੀਏ ਦੇ ਕੋਸੀ ਉਹ ਗਿਆਮਾਂ ਦੀ ਖੁਸ਼ੀਆਂ ਮੱਕਦੇ ਆ ਉਹਦੀ ਮੇਰੇ ਘਰਾਂ ਚ ਕੁਲੀ ਨਹੀਂ ਲੇਤਾ ਜਿਆਦਾ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ ਬਾਹਰ ਨਾਲ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਮੇਰੇ ਦੇ ਬੀਬੀਆਂ ਕੱਟੀਆਂ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਕੁਲੀ ਕਰਨੋਂ ਦੀ ਕਰਨ ਪਰ ਜਿੰਨਾ ਕ ਸਮਾਂ ਬਹਿਣਾ ਉਹਦੀ ਰਜ਼ਾ 'ਚ ਬਹਿ ਲੋ ਕਿਉਂਕਿ ਥੇੜ ਵਾਲਾ ਉਹੀ ਜਾ ਗਿਆ ਕੱਟੀਆਂ ਭਾਜੀ ਯਾਰ ਦੇ ਨਾਲ ਔਰ ਹਾਂਜੀ ਥੋੜੀ ਸਿੱਧਾ ਹੋ ਜਾਈਂ ਪਰ ਥੋੜਾ ਹਾਜੀ ਤੱਕ ਦੇਖੋ ਜੀ प्यारा बाबा प्यारा जी झंडी दरबार तो और अली अहमद सरकार सेवादार ਸਿਹਤ ਹੀ ਸਾਡੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਅਸਲੀ ਦੌਲਤ ਹੈ ਸਾਨੂੰ ਇਸ ਦੌਲਤ ਨੂੰ ਸੰਭਾਲਣ ਦੇ ਲਈ ਸਹੀ ਸਿਹਤ ਸਹੂਲਤਾਂ ਦੀ ਲੋੜ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੇ ਜਦੋਂ ਸਾਡੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਸਹੂਲਤਾਂ ਇੱਕੋ ਥਾਂ ਤੇ ਪੂਰੀਆਂ ਹੋਣ ਤੇ ਉਹ ਸਾਡੇ ਲਈ ਕਿਸੇ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਤੋਂ ਘੱਟ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਦਾ ਸੰਦੂ ਹਸਪੀਟਲ ਤੁਹਾਨੂੰ ਸਿਹਤ ਸੰਬੰਧੀ ਸਾਰੀ ਸਹੂਲਤਾਂ ਦਿੰਦਾ ਹੈ ਇੱਥੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਈਕੀਆਟ੍ਰਿਸ ਡੀ ਐਡਿਕਸ਼ਨ ਸਕਿਨ ਐਂਡ ਕਾਸਮੈਟੋਲੋਜੀ ਸਕਿਨ 레이ਜ਼ਰ ਸੈਂਟਰ ਹੈਅਰ ਟ੍ਰਾਂਸਪਲੈਂਟ ਹਾਰਟ ਲੰਗ ਐਂਡ ਮੈਡੀਸਨ ਜਰਨਲ ਸਰਜਰੀ ਆਈ ਸੀ ਯੂ ਫੈਸਿਲਿਟੀਆਂ ਵਰਗੀਆਂ ਵੱਖ-ਵੱਖ

ਅੰਮੀਆ ਤੇ ਤਾਰੀਆਂ ਸਰਕਾਰੀਆਂ ਲੈ ਕੇ ਹਾਜ਼ਰ ਹੋਵਾਂਗੇ ਉਦੋਂ ਤੱਕ ਵਾਸਤੇ ਪਰਸੀ ਨੂੰ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿਓ ਧੰਨਵਾਦ